आज हमारे पॉडकास्ट कार्यक्रम में हमारे मेहमान हैं श्री रोहताश सिंह लाठर। मास्टर रोहताश सिंह लाठर राष्ट्रीय विचारधारा के कवि हैं, जिनकी लेखनी से भारतीय इतिहास के शेर सूरमाओं की जीवनी पर नई पीढ़ी को शिक्षा और अनुभव मिलता है, जो देश को गौरवान्वित करने वाली शैली है। मास्टर रोहताश सिंह लाठर ने अपनी लेखनी से लगभग 80-85 फुटकर सामाजिक और राष्ट्रीयवादी रचनाओं को और लगभग 16-17 महापुरुषों के किस्सों को लिखा है। मास्टर रोहताश सिंह लाठर की रचनाएं श्रोताओं को जोश और जज्बे से भर देती हैं। जनता की आवाज़ न्यूज़ चैनल में आप सभी साथियों का मैं जसवीर मलिक स्वागत करता हूं। आज के पॉडकास्ट कार्यक्रम में हमारे मेहमान हैं भारत के जाने माने राष्ट्रीय कवि, जिन्होंने राष्ट्रीय विचारधारा के ऊपर बड़ी ही एक प्रमुखता के साथ आवाज़ उठाई है और जिनकी लेखनी से अलग-अलग समय पे बहुत सारे हमारे समाज सुधारक, कवि, राष्ट्रकवि या जो स्वतंत्रता सेनानी हमारे रहे हैं, जिन्होंने राष्ट्र निर्माण में योगदान दिया है, उनके लिए समय-समय पे लिखते रहे हैं श्री रोहतास सिंह लाठर। तो लाठर साहब, सबसे पहले तो आपका आज के कार्यक्रम में स्वागत है। नमस्कार जी मलिक साहब, और जनता की आवाज़ चैनल देखने वाले सभी दर्शक साथियों को मेरी तरफ से हाथ जोड़कर राम राम, नमस्कार, नमस्ते। लाठर साहब, वे पीछे की रचनाओं में हमने चौधरी जाट मेहर सिंह की बड़ी अच्छी रचनाएं जो है जी। दर्शकों तक पहुंचाई और बड़ा मार्मिक चित्रण आपने उसमें किया था। जी। आज हम चाहेंगे कि उससे आगे हम बढ़ें और जी। शुरुआत किसी एक उपदेश से करें। जी। क्योंकि पीछे जितनी भी रचनाएं लोगों ने सुनी तो लोगों की बड़ी डिमांड आई इस बात के लिए कि जी इसको पूरा किस्से को कब करवा रहे हो। जी। और इस तरह की रचनाएं हमने जब चर्चा कर रहे थे तब भी चर्चा हुई थी कि भाई ये जो लेखनियाँ हैं वो बहुत ही दुर्गम लेखनियाँ जिसको हम कह सकते हैं, जिसमें व्याकरण की भी अच्छी जो है साथ-साथ में मिश्रण था और शब्दावली भी बहुत ही प्रख्यात थी। तो लाठर साहब, शुरुआत जो है करते हैं। एक उपदेश है जी, जो आज के जमाने में बनाया है। जी। बदली सोच जमाने की, बदली सोच जमाने की, ना हाथ बात दिखाई दे, किस पर करे भरोसा, चौगरदे घात दिखाई दे। जी। विश्वास ही नहीं रह गया। बिल्कुल ठीक बात है, आजकल विश्वास पहले तो हमारा समाज तो विश्वास और भरोसा पे टिक रहा था। बिल्कुल। आज नहीं है। गिरगिट रंग बदल्या करती, इंसान बदलते देखे। जबान का धन होया करे था, जबान बदलते देखे। पाखंड और दिखावा रह गया, ईमान बदलते देखे। गरीब के दिल पर ठोस सै, धनवान बदलते देखे। न्याय का न्याय भागा लेस, ना बिकी पंचायत दिखाई दे, किस पर करे भरोसा, चौगरदे घात दिखाई। बिल्कुल, लाठर साहब जो है। मात पिता वृद्धाश्रम में, कुंभ का न्हाणा कर लीना। जुणसा सही कुंभ है ने, वो तो मात उसका तो ठोकर मार रखी है। मात पिता वृद्धाश्रम में, कुंभ का न्हाणा कर लीना। बाहण भाई के हक नै खा के धर्म कमाणा कर लीना। आपे के मां खोट भरया, गैर उलाहणा कर लीना। अपने ऐब छपावण खातर स्वयं धिंगताणा कर लीना। आंख के अंधे नाम नैन, सुख दिन की रात दिखाई दे। बदली सोच जमाने की, ना हाथ बात दिखाई दे। अपना पाप छिपावण खातर सौ सौ झूठे नेम करे, अपना काम चलावण खातर सौ सौ झूठे नेम करे, दूसरे के दोष लगावण खातर सौ सौ झूठे नेम करे, सबका ध्यान डगावण खातर सौ सौ झूठे नेम करे। लावे दोष गैर के पल्ले, ना जात दिखाई दे, किस पर करे भरोसा, चौगरदे घात दिखाई दे। वाह लाठर साहब। जननी माता पैदा करके दाग जिगर के धोगी। 4 साल की उम्र मेरी थी जब किस्मत पड़ के सोगी। जननी माता छोड़ बिलखता राह सुरग का टोहगी, और फिर काकी ने धर्म पिछाण्या, वा जौ गंगा में बोगी। रोहतास लाठर मन्ने काकी में मात दिखाई दे, किस पर करे भरोसा, चौगरदे घात दिखाई दे। वाह लाठर साहब, आज का जो वास्तविकता है, जो हमारे समाज में या कुछ लोगों में आ गई है, उसका बड़ा जो है ना आपने संजीदगी के साथ चित्रण किया है। जी। आगे बढ़ते हैं लाठर साहब, हम आते हैं चौधरी साहब के किस्से में। पिछले भाग में मैंने आपको बताया था कि भाई चौधरी जाट मेहर सिंह समसपुर में गाण खातर गाण खातर गए। और उड़ै प्रेम कौर का जो है ना, ध्यान जब जाट मेहर सिंह पर पड़या तो वा दिल से खिंचती चली गई, उससे जुड़ती चली गई। और उसने अपनी सखियां तै कही, "बेबे, जै युगानिया जाट हो तो मैं इसकी गेल्या ब्याह कर लूँ।" वा उसकी माँ न्यू बोली, "बेबे, तू गुरुकुल में चली जा।" न्यू बोली, "माँ, मैं गुरुकुल में भी चली जांगी, फिर मैं गाणा भी सुणूंगी।" अगले दिन फिर जब जाट मेहर सिंह खड़्या तख्त पर गावै, अपनी सखियां गेल्या छात पर बैठी, 5-10 छोरी और जो उसकी सखी सहेली थी, वो बैठी। उन तै न्यू बोली, "बेबे, हो गया ब्योंत को ढाला है, मेरा मन में भा गया चैन।" अपने दिल के भाव बताती है। "बेबे, हो गया ब्योंत को ढाला है, मेरा मन में भा गया छैल। किसा छैल गाभरू गोरा, किसा छैल गाभरू छोरा, बातां में मन मोर्या, हो रह्या बेबे चाला है, मैं राजी इसकी गैल। हो गया ब्योंत को ढाला है, मेरे मन में भा गया छैल। ताम मत ना नाटो, मानो ठट्ठा, बेशक कर ल्यो गाम कट्ठा, सट्टा सै धर्म का पाला है, जो ना मानो बैल। हो गया ब्योंत को ढाला है, मेरे मन में भा गया छैल। मैं इस छोरे पर राजी, हो ज्या आधे अंग की साझी, हाँ जी रह ल्यूँ ना टाला है, ना करती झूठे फैल। हो गया ब्योंत को ढाला है, मेरा मन में भा गया छैल। रोहतास लाठर डट्या कर हर, नहीं रहेगा रंज फिकर, शादीपुर का रहने आला है, करे गुरु की टहल। हो गया ब्योंत को ढाला है, मेरा मन में भा गया छैल।" बहुत बढ़िया लाट साहब। उन सखियां ने फिर बताई उसकी माँ ने। हाँ, जब उसने उनको बताया तो फिर उन्होंने हाँ, उसकी माँ आगे फिर बताई। अब प्रेम कौर का तो इस बात के ऊपर इरादा हो लिया। वा जो प्रेम कौर की माँ थी ने, जी। वा उसका बाबू जो सांझ रोटी खाण आया ने, प्रेम कौर का बाबू, तो वा न्यू बोली, "म्हारी प्रेम कौर स्याणी होगी, रच बेदी ब्याहणी चाहिए, करके पीले हाथ सजन बारणे तै ठाणी चाहिए। स्याणी बेटी ब्याहण का मात पिता का फर्ज के, भीतर भीतर खाए जा बेटा बेटी का मर्ज के, सिर तै भार तारना चाहिए, बहुत बड़ा यो कर्ज के, समाज में निंदा हो जाता सब इज्जत का हर्ज के, धोया दाग नहीं जाना कुल के स्याही लाणी चाहिए, प्रेम कौर स्याणी होगी, रच बेदी ब्याहणी चाहिए। लत्ते कपड़े टूम ठेकरी सब इंतजाम करे जा सै, नाई बामण घाल के सारे काम करे जा सै, ब्याह आले दिन दिखा के, ब्याह आला दिन दिखा के ताम झाम करे जा सै, ईश्वर का गुण लख के सुबह शाम करे जा सै, सदा तै जो चली आ रही वा रीत निभाणी चाहिए, म्हारी प्रेम कौर स्याणी होगी, रच बेदी ब्याहणी चाहिए। जुणसी तेरे तै कहना चाहूँ वा बात माननी चाहिए, तेरे आगे खड़ी जोड़ के हाथ माननी चाहिए, जोगम जोग जोट मिले दिन रात माननी चाहिए, समय सवाया धन भाग घड़ी बच जा जात माननी चाहिए, जो मरती बरिया साथ चले धर्म की पूंजी कमानी चाहिए, म्हारी प्रेम कौर स्याणी होगी, रच बेदी ब्याहणी चाहिए। प्रेम कौर ब्याह करना चाहवै, यो गावण आला आ रह्या, फिर आ गई उस असली बात पे। हाँ, मतलब पुराने थे ना, हाँ। तो सारा ज्ञान था वे समाज में कैसे होता है। हाँ, फिर असली बात पे आगी। न्यू बोली, तो छो में नहीं आओ तो एक बात और कह दूँ आपको। न्यू बोली, म्हारी प्रेम कौर ब्याह करना चाहवै, यो गावण आला आ रह्या, भाइयां की सूं बूझ मन की, मन लागे जी तै प्यारा, म्हारी प्रेम कौर का इसकी गेल्यां होगा ठीक गुजारा, हाथ रुपया दे बरोणे जा, ले जा भाईचारा। रोहतास लाठर शादीपुर का सत की रागनी गाणी चाहिए, म्हारी प्रेम कौर स्याणी होगी, रच बेदी ब्याहणी चाहिए। न्यू बोली, छोरा जो रागनी गावै है ने, प्रेम कौर तो इसके गेल्या ब्याह करना चाहवै। और प्रेम कौर के बोला, मैं भी चाहूँ छोरी इसके ब्याह। ठीक बात है, उसने अपनी सहमति दे दी भाई, अगर बालक का व्यवहार ठीक हो और घर परिवार ठीक हो तो। लेकिन मर्यादा कितनी थी, प्रेम कौर ने भी तो न्यू कही थी ने, आज वाली सरल बात थोड़ी थी। ठीक बात। प्रेम कौर ने भी न्यू कही थी, अगर यू गावणिया जाट हो तो इसकी गेल्या ब्याह कर ली। हाँ, मतलब जो परिवार की रीत थी वो निभाई उसने जो। हाँ जी। तो वो उड़े 2 दिन गाया, 4 दिन गाया, 10 दिन, जै दिन भी वो कार्यक्रम चल्या, फिर जाट मेहर सिंह जी अपने घर आ गए। उसका सारा पता पूछ लिया था चौधरी लखीराम ने, अपने कुणबे लेके उड़े आ गया। ठीक बात है, बरोणा पहुंच गए। बरोणा आ गया। और न्यू बोल्या, अक चौधरी साहब है, इनके पिताजी तै मिल्या नंदाराम जी तै। अक मैं आपके छोरे की सगाई करण आया हूँ मेहर सिंह की। न्यू बोल्या, कर जा, मैं जिम्मेवार नहीं। बाबू का है। हाँ, ठीक बात है। अब बेशक कर जा, मैं इसका जिम्मेदार रवेदार नहीं। क्यों? क्योंकि बोला, जाटां आला काम ना, यो डूमां आले काम करे। और थारी मर्जी जो करो, मेरा जीना हराम करे। मैं तंग करया क्यों, परेशान करया क्यों? कदे पाछे तै द्यो उलाहणा, फेर आगे करो धिंगताणा। इसने सीख लिया सै गाणा, सारे के बदनाम करे। घड़वे बैंजू बाजे जा सै, बेआबरू सरेआम करे, थारी मर्जी जो करो, मेरा जीना हराम करे। उसने भाई जो जिस चीज की थी वो बता दी। हाँ, न्यू बोला, पांच सातां की बना के टोली, कदे परस कदे यो पोली, चलो भर पाणी में नाक डबोली, निंदा सब आवाम करे, नाट नाट के मैं हारया, नहीं अमल गुलाम करे। थारी मर्जी जो करो, यो मेरा जीना हराम करे। रोवेगी बिराणी जाई, यो घर में बड़े ना कसाई, कित्ते देगा ल्याके कमाई, काम ना को धाम करे, घरवासा जब चले माणस, गांठ में कुछ दाम करे। ठीक बात है। रोहतास लाठर कर्म का खेल, कोई कोई माणस रह गया ठेल। ठीक बात है। रोहतास लाठर कर्म का खेल, कोई कोई माणस रह गया ठेल। माच री सै धक्का पेल, सराना शादी पर गाम करे, रोण आले रोया करे, उनती कौन दुआ सलाम करे। ठीक बात है। जो दूसरे देख कर रोगा, उसकी बता कौन सलूट मारेगा? तो ठीक बात है, उसको कौन पसंद रोएगा भाई, तू लाग्या रहे। और करना भी नहीं चाहिए। ना। नहीं, जिसके भीतर में जले हुआ बिना मतलब का। ठीक बात है, उसका वो तो डॉक्टर के भी कोई इलाज उसका। ठीक बात है। हाँ। लेकिन वा बात नंदराम की सुनकर चौधरी लखीराम न्यू बोले, अक यू उलाहणा ना दो। हमने तो उनने गाए में रजनीगंधा करया है। ठीक बात है भाई, पाँच चार दिन उड़े जो प्रोग्राम करे, हमने तो देखा ही उड़े। देखा ही उड़े, हमारा तो उड़े पसंद आया है। ठीक बात है। जब घणे फंड फांड नहीं दे, वो तो भाई न्यू बोले कि बुला अपना कौन बने। भाईचारा ने बुला। वो भाईचारा बुला कर उसका 1 रुपया दे दिया। हाँ, ठीक बात है, उनका तसल्ली उनने उस छोरा की तो करे राखी थी पहले। करे राखी थी। और दो चार दिन देख ही लिया था। फिर ब्याह पहुंचा दिया, फिर टेवा पहुंचा दिया। ब्याह वाला दिन आ गया। बरोणे तो चली बरात, समसपुर था 30 कोस। बरोणे तो चली बरात, समसपुर था 30 कोस। बग्गी टमटम अर्थ मुझली, बड्डे स्याणे हो गए गैल। रेड़ू गाड़ी लांबा नारा, रेड़ू गाड़ी लांबा लारा, जुड़ रहे थे नागौरी बैल। रिश्तेदार गुआंढी चाले, बरोणे के चाले छैल। थे घणे खुशी में गात ना, खोया किसे ने होश। बरोणे ते चली बरात, समसपुर था 30 कोस। पृथ्वी सिंह बेधड़क का जाट मेहर सिंह तेजा का बहुत गहरा लाड था। हाँ, दोनों का साथ था, दोनों आर्य समाजी थे। हद से ज्यादा। मतलब ये घणे तो प्रचार होया करते पर उन्होंने। आर्य समाजी। हाँ, और बिना प्रचार भी पृथ्वी सिंह स्पेशल भी आया करते। मेहर सिंह जी पिताजी धोरे। पृथ्वी सिंह बेधड़क बराती जो नंदे का यार था, ककरोले आला ईश्वर सिंह आगे पाया तैयार था, कोली भर तीनों मिले आपस में घणा प्यार था। होई गजब की मुलाकात, लारे ना फेटण का दोष। तीनों इकट्ठे हो गए। ककरोला का ईश्वर सिंह बहुत ऊंच कोटि का आर्य समाजी। गजब उपदेशक। यू म्हारा गुरुकुल है, सीधे जाकर इस साइड में कन्या गुरुकुल है। माइनर के साथ ये ईश्वर सिंह की देन है। 100 साल पहले हमारे गांव में ईश्वर सिंह का प्रचार हुआ है। तो उस समय से जो गुरुकुल की नींव रखी। हाँ जी, उसकी देन है। ये तो नींव तो बाद में रखी गई है, लेकिन देन वहाँ की है। हाँ, मतलब उन्होंने एक बीज बो दिया एक तरह का विचारधारा। हमारा गांव आर्य समाजी बन गया ना सारा। और पृथ्वी सिंह बेधड़क भी आए हमारे गांव में भी। हाँ, आए, हाँ। बहुत बड़े जो है ना प्रचारक थे ये दोनों ही। हाँ जी। पृथ्वी सिंह बेधड़क। तो वही गजब की मुलाकात, लारे ना फेटण का दोष। अब घणे दिन में फेट्या। घणे दिन में। ओ उसती के तू नहीं फेट्या, उसती के तू नहीं फेट्या। बरोणे तो चली बरात, समसपुर था 30 कोस। आर्यों की बड्डी टोली आ रही थी बरात में, वेद के धनी सारे, सत्यार्थ प्रकाश हाथ में, हांसी ठट्ठे करते सारे पहुंच गए चुकड़ायत में। चल रही वेदों की बात, लोग सुनो हो गए खामोश। बरोणे तो चली बरात, समसपुर था 30 कोस। रोहतास लाठर शादीपुरिया छंद धरे तोल तोल। सतगुरु जी ख्याल करो, कोयल ते भी मीठा बोल। मझधार ते बाहर करो, होगी किश्ती डामाडोल। मेरे सिर पर धर के हाथ, करो दूर काया का रोष। बरोणे ते चली बरात, समसपुर था 30 कोस। और जब मेहर सिंह बारोटी में गया ने, एक बार तो न्यू जिकरा हो लिया, जब किसे छोरी का रिश्ता हो जांदा नी समसपुर में, तो बड्डी ठेरी लुगाई न्यू कह दियो, और थारे न्यारा ही मेहर सिंह ब्याहणा होगा। मेहर सिंह। अच्छा। हाँ जी। ठीक बात है। हाँ, अक बड़ा थारा मेहर सिंह ब्याहणा होगा। ना, देखो, उस कोटि के बड़े, इतनी कम उम्र में इतने बड़े लोक कवि, इतने बड़े लेखक हैं। अरे! और फिर जो है ना, देश के प्रति शहादत देना। जज्बा अर जुनून है। जज्बा अर जुनून। शहीद हुए। और लाठर साहब, वहाँ तो जिसने पहले रागनी आंदी हो ना कि मैं कर रखी हूँ, वो भी भूल जा, वो भी भूल जा। कान्हां धोरै गोली जाए थी। ठीक बात है। कान्हां धोरै गोली जाए थी, वो उड़ै भी गावै था। ठीक बात है। उसके जज्बे को तो सलूट है, सलाम है। बिल्कुल, ये जब बारहठी पै गए, देखे खड़ी छात्यां पै बीर, पलक सूख्या पी पाणी, जब देख्या बना मेहर सिंह। था रूप गजब का गोला, माच्या सारे गाम में रोला, भोळा आया बण फकीर म्हारी प्रेम कौर महाराणी, हो रहा था देश दंग। देखे खड़ी छात्यां पै बीर, हलक सूख्या पी पाणी, जब देख्या बना मेहर सिंह। सुथरी शान गजब का रूप, जणू सै जाडे की धूप। भूप घणा धणी अमीर, छोड़्या राजधानी जणू जीतण आया जंग। छोटी बड्डी जितनी नार, सब गावैं थी मंगलाचार। धारियो गंगा कैसा नीर, धर्म की ना होगी हाणी, चढ़े डोर तै पतंग। रोहतास लाठर कर्म सूधे, ना चाहिए करने अलूधे, बेहूदे पीट रहे लकीर, सुणी ना गुरुआं की बाणी, हांडैं ऊत मलंग। देखे खड़ी छात्यां पै बीर, हलक सूख्या पी पाणी, जब देख्या बना मेहर सिंह। और न्यूं तो प्रेस में तै बरात चाल दी, और उस घर का क्या माहौल था, लखीराम के घर का, प्रेम कौर के घर का क्या माहौल था। ब्याह का घर उमंग घणा, फूल्या फूल्या परिवार फिरै, किसे नै भी फुर्सत कोन्या, कोई भीतर कोई बाहर फिरै। टेम नहीं था किसे धोरै भी। किते न्योते घाले जां थे, किते चाल रही जीमणवार, भाईचारा कट्ठा हो रहा, मित्र प्यारे रिश्तेदार, किते भांति भात भरे, किते हो रहे नेक जुहार, बनड़ी का तेल तारया जा, घर में हो रहे मंगलाचार, पाटड़े पर बनरा खड़्या, नजर आर और पार फिरै, ब्याह का घर उमंग घणा, फूल्या फूल्या परिवार फिरै। बनड़ी की सखियां के बारणे में कट्ठे टोळ हो रही, वो होएंगे यार ताकण खातिर तो। ठीक बात है। बनड़ी की सखियां के बारणे में कट्ठे टोळ हो रे, नेक जोग लेण देण पै आपस के मां कोल हो रे। बनड़िया गेल्या आंख मिचोनी, हांसी और मखौल हो रे, वरमाला की रस्म पाछे बोल तोल घमरोळ हो रे। गोदान और कन्यादान करया, वर के सिर पर प्यार फिरे, ब्याह का घर उमंग घणा, फूल्या फूल्या परिवार फिरे। आर्य पुरोहित मंडप में ब्याह की वेदी कर दी त्यार, स्वास्ति वाचन शांतिकरणम मंगल फेरियां की बार, वेद और वेदांग विधि तै पाणी ग्रहण फेरे चार, आगे लड़का पाछे लड़की, सूरज चांद गति का सार। सतपदी और सूत्र ग्रंथ से वर वधू का ना करार फिरे, ब्याह का घर उमंग घणा, फूल्या फूल्या परिवार फिरे। आर्य पुरोहित मंत्र बोले, वर वधू खड़े ईशान कोण। ये आर्यों के फेरे हैं। ठीक बात है, ये जो है ना वेद के अनुसार। हाँ, जो शास्त्रीय, जिसको हम वेद रीत बोलां, वैदिक शास्त्रीय जिसको हाँ। बोलते हैं। आर्य पुरोहित मंत्र बोलना, वर वधू खड़े ईशान कोण। आर्य पुरुष आशीर्वाद दे रे, अटल वचन शीला रोण। पाखंड का उड़ै लेस नहीं था, लेवा देई सब रही गौण। आजकल तो फेरियां पर छोरा आला दिखेंगे तू 500 धर दे, छोरी आला दिखेंगे तू 500 धर दे। पूरा जो है ना लेन देन चल रहा है। हाँ, ना वा नहीं थी। आर्य पुरोहित मंत्र बोले, वर वधू खड़े ईशान कोण। आर्य पुरुष आशीर्वाद दे रे, अटल वचन शीला रोण। पाखंड का लेस नहीं था, लेवा देई रही सब गौण। आर्यों के गीत सुणो, आर्यों का मर्म जाणे जोण। रोहतास लाठर शादीपुर का, गुरु का ताबेदार फिरे। ब्याह का घर उमंग घणा, फूल्या फूल्या परिवार फिरे। और फेर वो लुगाई गीत गावैं फेर। सारे कुटुंब में आनंद छाया, मेहर सिंह म्हारा ब्याह होणा, प्रेम कौर तेरा भाग सुहाया, बरोण मौज उड़ाया करिए। तू सुभद्रा यो अर्जुन, तू रुक्मणी यो सै कृष्ण, दर्शन दे दिया गरीब जाण के, मेहर राम की म्हारी बाण के, चलिए दूध और नीर छाण के, खाया और कमाया करिए, बरोण मौज उड़ाया करिए। यो सूरजमल तू सै किशोरी, वा थी काशीराम की छोरी, होरी समझण जोगी स्याणी, बल बुद्धि में हो ना हाणी, बनकर रही है महाराणी, कुल की हवा बनाया करिए, बरोण मौज उड़ाया करिए। मिल्या सै आर्यों का परिवार, ना पावे को गलत विचार, संस्कार देणिया मात पिता, सीधी राही दी बता, हो जा पति तै खोट खता, मत ना बाहर बताया करिए। बरोण मतलब घर बसाने के भी इसके अंदर जो है पूरे संस्कार डाले हैं डॉक्टर साहब। भाई माणस पर गलती हो जा। ठीक बात। फिर नहीं गाल में लकड़ी की खंडा दी। ठीक बात। रोहतास लाठर शर्म का गहना, चाहिए कायदे सिर रहना, कहना मानना बड़े छोटे का, उड़े वास ना रह टोटे का, पति संग मरम मलोटे का, अपना फर्ज निभाया करिए, तू बरोण मौज उड़ाया करिए। और फिर जब विदा होण लागी, उसकी माँ उसको शिक्षा देती है। देखो, माँ की शिक्षा का बेटी पर बड़ा असर पड़ता है। बिल्कुल लाठर साहब, जो है ना, घर जो सही जो माँ होगी ना, सही माँ अपनी बेटी ने घर बसाने कड़वी शिक्षा देगी। बिल्कुल, घर बसाने की बातें बता। हाँ, आंख काढ़ के शिक्षा देगी। हाँ, खबरदार है, जो उलाहणा आ गया तो। ठीक बात। हाँ, वा भी शिक्षा दे अपनी बेटी ने। सासू का घर चाली जा, अर्थ खड़्या सै बाहर बेटी, मेरी दूधी लजाइए मतना, कर कर रही है विचार बेटी। भले घरां की बहू बेटी, ना सोणे बाहर बोलती, अपने घरां काम भतेरा, नहीं बाहर डोलती। सास ससुर पति सेवा में अमृत रस घोलती, बीर बेहूदी राड़ करें जिगर पति का छोलती। पति रूप भगवान बताया, ओए हार श्रृंगार बेटी, गहने वस्त्र टूम ठेकरी सब कर राखे तैयार बेटी। सासू का घर चली जाइए, अर्थ खड़्या सै बाहर बेटी। जिंदगी खेल तमाशा सै, लागे सीढ़ी ताती है। शुभ कर्मां तै बण्या करे बंदे का धर्म महती है। पहले तोले फिर बोले, सतपुरुषां की थाती है। खानदान की बहू बेटी, जाणे घूंघट गाती है। जबान तै बाहर बोले तो दुनिया कह बदकार बेटी, मात पिता का बट्टा लागे, निंदा करे संसार बेटी। सासू का घर चाली जा, अर्थ खड़्या सै बाहर बेटी। बाप के बेटी गुदड़ा लपेटी, या रीत ठीक चाहिए सै। मीठा बोल अपना बना लिया, जीत ठीक चाहिए सै। कुणबे का एक लाश बण्या रह्या, प्रीत ठीक चाहिए सै। टोटा नफा बाहर ना दिखे, इसी भीत ठीक चाहिए सै। मेरी आत्मा शीश दे, सराहना करे परिवार बेटी। दो दिन का जीना दुनिया में, लगी हार हजार बेटी। सासू का घर चाली जाइए, अर्थ खड़्या सै बाहर बेटी। वेद पढ़े वेद सुणे, पाखंड तै दूर रहिए दूर। पर्दा करके बात करे, पतिव्रता का यो दस्तूर। पर निंदा तै बच कर रहिए, बुद्धि हो जा चकनाचूर। जले जींद तै 12 कोस, जुलाने धोरै शादीपुर। रोहतास लाठर अपने गुरु का रह सै ताबेदार बेटी, जिसका लागे बोळा हो जा, खोटी सुरखी मार बेटी। सासू का घर चाली जाइए, अर्थ खड़्या सै बाहर बेटी। बहुत बढ़िया लाठर साहब, बहुत बहुत सुंदर चित्रण जो है। वहां से डोला जो है ना, बरोणा गांव में आ गया। उमंग तो उड़े भी था। ठीक बात है, वो भी। हाँ। बिल्कुल शादी का परिवार। और बहू भी तो मेहर सिंह की थी। बहू मेहर सिंह की। सारा गांव में लाला ही था। और मेहर सिंह की बहू ने देखा नहीं। देखो, उस नगरी का, गांव का, शहर का भाग होता है लाठर साहब, जहाँ इस तरह के कवि या कोई बड़ी शख्सियत होती है। हाँ जी। ये नगरी का भाग होता है। नई बहू तारण खातर मंगलाचार होने लगे, डोले के चौगरदे कट्ठे, बीरां के लंगार होने लगे। सारे गांव की तो लुगाई आएगी, डोला के चौगरदे खड़ी। सारे गांव में रुक्का पड़ गया सती प्रेम कौर का, मन मन में राजी हो रहा पति प्रेम कौर का, मर्द जति प्रेम कौर का लाड प्यार होने लगे, नई बहू ने तारण खातर मंगलाचार होने लगे। पर्दा ठा के देखण लागी, रूप गजब मन भाया। पर्दा ठा के देखण लागी, रूप गजब मन भाया। बीर मर्द की जोट मिली, धन धन भाग सवाया। सब बीरां ने घणा सराया, नेक जवार होण लगे। डोले के चौगरदे कट्ठे, बीरां के लंगार होण लगे। घर के भाग उदय हों, बहू लक्ष्मी आई। धन धन सै मात पिता जिसने बेटी जाई। परमेश्वर थारी करे सहाई, भाग उदार होण लगे। नई बहू ने तारण खातर मंगलाचार होण लगे। रोहतास लाठर शादीपुरिया, सतपथ का गामी, बुरे कर्मां तै साथ बिगड़ जा। रोहतास लाठर शादीपुर का, सतपथ का गामी, बुरे कर्मां तै साख बिगड़ जा। आ जा कुल में खामी, और बाण सुणे भाई के स्यामी, वेद प्रचार होण लगे। नई बहू ने तारण खातर मंगलाचार होण लगे। और फिर वो सारी तो लुगाइयां देखी, ये तो आज भी म्हारे देहात में तो आज भी मुंह रिवाज है। हाँ, ठीक बात है। हाँ। मुंह दिखाई घालना आज भी। वो सरडाटा तो उठ रहा है। वो बात तो नहीं रही। देखो, फिर भी चलो सै। हाँ, लेकिन हमारे फिर भी है कुछ परिवारों में। फिर वो बतलांदी जा। आपस में बतलावे। प्रेम कौर की ही, प्रेम कौर का रूप इसा जणू खिल्या गगन में भान सकी, देवलोक तै चल के आ गए बरोणा भगवान सकी। आपस में बतलांदी जा, हूँ 20-30 जितनी औरतें परले पाने की। हाँ। प्रेम कौर के रूप हुसन का पड़्या चौगरदे रुक्का, भाग सवाया ले रह्या सै नहीं मेहर सिंह चुक्या। इसी लागे अनिरुद्ध धोरै खुद चल के आएगी उक्का, भरमा भरमा गात सकी मध जोबन में ठुक्या। धोले दांत खिली बतीसी, रस की भरी जबान सकी, गुरुकुल की पढ़ी हुई या वेदों की विद्वान सकी। प्रेम कौर का रूप इसा खिल्या गगन में भान सकी। चौड़ा माथा नाक सुवासा, काले काले केस सकी। बोले सै जब फूल झड़े जणू दे ऋषि उपदेश सकी। रूप गुण का मेल देख्या त्रिगुण माया द्रवेश सकी। कंठी बुदनी मोहन माला उसका हूरां आला भेष सकी। मोटी मोटी आंख कटीली खुली पड़ी म्यान सकी। नजर झुका के बात करे सही ठिकाणे ध्यान सकी। प्रेम कौर का रूप इसा जणू खिल्या गगन में भान सकी। पीहर सासरा दोनों कुलां की लाज रखण आली सै। शरबत कैसी मीठी बोली, अमृत रस चखण आली सै। ठीक समय पे ठीक बात नै ठीक तकण आली सै। मात पिता नै दे राखे वा सही लखण आली सै। टोटे ते भी ना, टोहे ते भी ना पावे, इसा देख्या ज्ञान सखी। बड़ छोट सारी जाणे, बेशक हो नादान सखी। प्रेम कौर का रूप इसा खिल्या गगन में भान सखी। गहणे के मां लटपट होरी, झुक्या मेवा का डाला। ओले पां में बंधी राखड़ी, सोले कर में नाला। मंगलसूत्र नाथ जनेऊ, गल में मोहन माला। माथे ऊपर सार बोरला, कट्या रूप का चाला। रोहतास लाठर शादीपुर का, घर कुणबे की शान सखी। दूसरे की जो करे बुराई, उसकी क्यूकर बाजे तान सखी। बिल्कुल। प्रेम कौर का रूप इसा जणू खिल्या गगन में भान सखी। बहुत बढ़िया लाठर साहब, आपने जो है एक जो सौंदर्यकरण है उसको भी बड़े शब्दों के साथ जो है ना संजीदगी से सजोया है, जिसमें एक एक चीज़ का आपने ना केवल व्याख्यान किया है बल्कि अलंकरण भी बहुत बढ़िया है लाठर साहब इसके अंदर। ये जो भाषा और व्याकरण है ना, ये विरले कवियों के पास होता है। जी। पहला तो छोटे छोटे ने ब्याह कर। हाँ, पहले छोटे छोटे ने ब्याह। एक बार ब्याह लिया के और फिर जिस ती मकलावा बोला हो तो घणे दिन पाछो यार। घणे दिन पाछो यार। इतना तो भूंडी मार धाड़ हो जी ने। मेहर सिंह के गेले तो घणी करड़ी मार धाड़ हो जी। लेकिन जो भीतर में जनून था ने, वो मेहर सिंह का रुक्या नहीं। आखिर में रागनियां का मारया मेहर सिंह जा भर्ती होया बरेली। रागनियां का मारया मेहर सिंह जा भर्ती होया बरेली, मित्र प्यारे साथी छुट गया, वा रहेगी जान अकेली। मित्र प्यारे साथी छुट गया, वा रहेगी जान अकेली। राज विदेशी भारत में चला हुकूमत गोरियां की, भूख नवा दे मौत हरा दे लाचारी भारत के छोरियां की। भूख में कर ली ताबेदारी लफंगे ऊठ गोरियां की। दूसरा विश्व युद्ध छिड़ गया, लागी आंट दंदोरियां की। जापान में जा बंदी हो गए हिंदू सिख संग तेली, रागनियां का मारया मेहर सिंह जा भर्ती होया बरेली। नेताजी ने जर्मन में हिटलर तै हाथ मिलाया, जर्मन और जापान ने मिलकर म्हारा साथ निभाया। आजाद हिंद फौज बनी, मेहर सिंह उसमें आया, मेहर सिंह का गाना सुन सुभाष ने छाती कै लाया। फिर कथा बोस की तैयार हुई, वा रचना थी अलबेली, रागनियां का मारया मेहर सिंह जा भर्ती होया बरेली। नेताजी ने मेहर सिंह को फर्स्ट रो में दिया दर्जा, जवान के सिर पर बोझ बण्या भारत माँ का था कर्जा। भारत की गुलामी का दंश सबने दे था हर्जा, जिसका धर्म वतन परिवार दुखी माणस जीवता मर जा। आजादी खातर हिंद शेर ने धर दी जान हथेली, रागनियां का मारया मेहर सिंह जा भर्ती होया बरेली। शहीद कवि मेहर सिंह को दुनिया शीश झुकावे, सब बातां का प्रमाण मिलेगा, व्यर्था को थूक बगावे। मूर्ख नर मूढ़ अनाड़ी खड़्या सभा में दांत बजावे, शादीपुर में आ जियो प्रमाण धरया उड़े पावे। रोहतास लाठर तेरा काफिया जणू खिल रह्या फूल चमेली, रागनियां का मारया मेहर सिंह जा भर्ती होया बरेली। बरेली में सेंटर होता था जो है ना, हाँ जी। उस समय। हाँ जी। और पूरी यूनिट का सेंटर वहीं था और अभी भी वहीं पे है जो है ना इसका। हाँ जी। बहुत बढ़िया लाठर साहब जो है। फिर छुट्टी आया। और छुट्टी आके ठीक धर रखी थी। उसकी माँ बोली, "भाई साहब, उन्हें लिया।" उड़े चला गया। वो जितनी छोरियां के इसकी नाम लिख रखे हैं ने, शांति, कस्तूरी, वालों, जितने, वो सारी प्रेम कौर की सखी थी। एक्चुअल में थी वो। पूरा पड़ोस में जो प्रेम कौर की सहेली थी ने, उनके नाम हो सारे। इब जो वो, या तो परंपरा आज भी है, बटेऊ आओगा तो हाँ, उड़ा आ जाते हैं सारी, ठीक। नाता में साली लागे हो तो आवेंगी। और उस गेले फिर मखौल करण लागी। न्यू बोली, "जीजा, म्हारी लिए राम राम।" न्यू बोला, "थारा सबका के के नाम बता दियो सारी।" रुक्मणी चंद्रो शांति कस्तूरी छन्नो राम प्यारी। अपने नाम बताएगी। न्यू बोली, "कद की देखां बाट तेरी, कती झड़ लाग आया।" न्यू बोल्या, "इंद्र बरस्या डोले तोड़, मैं धरती बाग आया।" न्यू बोली, "क्यों झूठ बोले?" हाँ, गौर। न्यू बोली, "गा का आया होगा किते राग।" न्यू बोल्या, "दूर ठा ले गया मेरा भाग, जड़ै बसै नस्ल न्यारी। दूर ठा ले गया मेरा भाग, जड़ै बसै नस्ल न्यारी। तू के फौज में भर्ती हो गया, दी छोड़ प्रेम कौर बेचारी।" न्यू बोली, "के फौज में लाग गया तू?" न्यू बोल्या, "वो तो काम बन गया और फौज में लाग गया।" न्यू बोल्या, "और?" फिर न्यू बोली, "सती बीर न जती मर्द की पर्वत कितनी ओट।" न्यू बोल्या, "मेरे बाप ने घर तै काढ्या कोन्या, मेरा खोट।" न्यू बोली, "थारी जोट सै सारस कैसी, न्यू बोल्या, छोड़ दी मणि पारस कै, इसी ड्यूटी द्यूं सूं सरकारी, या के तेरे जी नै रोवै, उजाड़ी खुद केसर क्यारी। न्यू बोली, बीर सुहागण राजी रह साजन के जोड़े में। न्यू बोल्या, अब गाण गा ले डूब्या, मैं लूट लिया चौड़े में। न्यू बोली, घोड़े में खोट सरद का। न्यू बोल्या, कट्या पड़्या हूर करद गा, नाड़ पै धर राखी यारी। न्यू बोली, बातां में तू जाण देवै ना, तू जीत्या हम हारी। अक बातां में तो जाण ए नी दे। ठीक बात है। फेर न्यू बोली, तन्नै यू सीख्या कड़ै? अच्छा, पूछण लगी। हाँ। यू गाणा कड़ै सीख्या? ठीक बात। न्यू बोली, तेरे गुरु का नाम बता, तन्नै जिस पै पाया ज्ञान। न्यू बोल्या, ओम जां पै हृदय चांदणा, गुरु मेरा भगवान। न्यू बोली, तू नादान उम्र का स्याणा। न्यू बोल्या, मन्नै सत्संग तै सीख्या गाणा, सुणे पृथ्वी सिंह प्रचारी, रोहतास लाठर थारे चरणां में, जन्नत जा वारी। जीजा लिए राम राम, थारा सबका के के नाम बता दियो सारी, रुक्मणी चंद्रो शांति कस्तूरी छन्नो राम प्यारी। सारियां नै अपने अपने नाम बता दिए। हाँ जी। गोणा करके अपने घरां आ गया। एक रागनी आग रै, बाज के गवर्नमेंट का तार, झड़गी चेहरे की लाली, खोए छोड़ के खाट खड़िया। अगले रोज तार आ गया अर चालण की तैयारी करण लाग गया। जब बीर मर्द के सवाल जवाब हुए, न्यू बोल्या, गोरी जाणा मन्नै बरेली। न्यू बोली, साजन चाल्या छोड़ अकेली, कर ब्याही का ख्याल ले। न्यू बोल्या, देश धर्म का प्रण सै, डाट बदन की झाल। न्यू बोली, काल ल्याया म्हारे घर तै, आज कैसे जाणे की? न्यू बोल्या, जीवांगे तो फेर मिलांगे, ना बात ढंग ताणे की। उलाहणे की कार करै सै। न्यू बोल्या, मंदा चेहरा क्यूं नार करै सै? आपे नै संभाल ले। न्यू बोली, ए मन मारी सै तो मेरे गल में फांसी घाल दे। या ए मन मारी सै तो मेरे गल में फांसी घाल ले। न्यू बोली, मेरे मात पिता की सेवा में, मेहर सिंह न्यू बोल्या, मेरे मात पिता की सेवा में गंगा कैसा धाम सै। न्यू बोली, तेरे बिना घर डेरा यो सूना बरोणा गाम सै। न्यू बोल्या, काम सै देश की सेवा, तू ए सै आणंद का देवा, इस घड़ी नै टाल ले। न्यू बोल्या, समझण जोगी स्याणी सै, समेट मला ले। न्यू बोली, घोड़ी लक्ष्मी और बीर नै चाहिए सै धणी, मेरे खानदान की प्रेम कौर तू माथे की मणि। न्यू बोली, घणी बातां में दे रह्या सै। न्यू बोल्या, तन्नै सब क्याहें का बेरा सै, अपणा भीतर उगाल ले, मेरी रो रो के जिंदगी जाएगी, तू समझ मजाल ले। अक मेरी तो रो के कटणी है। न्यू बोल्या, तेरे बैठक नोहरे दरवाजे, मन्नै खाण आवैंगे। प्रेम कौर न्यू बोली, के मान रह्या तू? ये तेरे गेल सुथरे लागे। ठीक बात है। जब तू आ रहा सै तो ये मन्नै सुथरे लागे। ठीक। नहीं तो तेरे जाए पाछे तेरे बैठक नोहरे दरवाजे, मन्नै खाण आवैंगे। न्यू बोल्या, म्हारे घरां जी लागेगा, आड़ै घणे विद्वान आवैंगे। अक मेरा बाबू धोरै बैठक बधी रहे। या वो मतलब गाणिये बजाणिये जो उपदेशक हैं, वो आते रहेंगे। हाँ। न्यू बोली, तेरे बिना बैठक नोहरे दरवाजे, मन्नै खाण आवैंगे। न्यू बोल्या, म्हारे घरां जी लागेगा, घणे विद्वान आवैंगे। न्यू बोली, वो तो मेहमान आवैंगे राह चलते। के कुछ आ रहे रहेंगे? ठीक है। वो तो मेहमान आवैंगे राह चलते। न्यू बोल्या, जिनकी सुण के लोग हाथ मलते, सुण वेदों के सवाल ले, रोहतास लाठर शादीपुर के, धर्म की परत पाल ले। देश धर्म का प्रण सै, डाट बदन की झाल ले। बहुत बढ़िया लाट साहब। न्यू कह के बहुत बढ़िया। अर जाट मेहर सिंह बाहर निकल गया। ना, वो तो तार आ रहा था, तो जाणा ए था। हाँ। जब घर तै लिकड़्या तो सोण को सोण होण लागी। बिस्तर ठा के चल्या मेहर सिंह, अशुभ कारण होण लगे। घर तै बाहर पां धरते होण सोण को सोण लगे। घर तै बाहर लिकड़्या था, एक रीति मिलगी दोघड़े। चौक बिचाळै लड़ण लाग रहे दो साधु थे औघड़े। बारणे में बैठी रोवै छोरी ब्याहण जोगड़े। गाम बिचाळै हिजड़े नाचै ओढ़ पुराणा लोगड़े। ऊपर नै मुंह करके गाड्डी, नीचे कुत्ते रोण लगे। घर तै बाहर पां धरते होण सोण को सोण लगे। बेधड़के तै जा रह्या था, एक बिल्ली काट गी रस्ता। एक काणे नै छींक मार दी, हालत होगी खस्ता। खाली पनघट पै गादड़ रोवै, मिल्या पुलिस का दस्ता। आगे तै एक अर्थी आगी, एक कुजरा चल्या गया हंसता। मंदिर का ताला लाग रह्या, शुभ कर्म सब बोण लगे। बिस्तर ठा के चल्या मेहर सिंह, अशुभ कारण होण लगे। जूत बाज रह्या पनघट पै, लड़ै खड़ी पनिहारी। बीच रास्ते लाश पड़ी, रोवै दे किलकारी। बीच रास्ते लाश पड़ी, बीर रोवै दे किलकारी। एक बोना एक अपंग, करै झोटे की असवारी। गितवाड़े में पाड़ ला रे, एक स्यामी खड़ी कलियारी। कांधे आगे काग बैठ गया, पशु पक्षी सब मोण लगे। बिस्तर ठा के चल्या मेहर सिंह, शुभ कारण होण लगे। एक माली का रोता रोता अपना बाग उजाड़े। दुकान तै बाहर बनिया बैठा, हिसाब गया पिछवाड़े। सूनी गोद माता जा री, एक रांडा चल्या बनवाड़े। सबका रक्षक दीनदयाल, उसकी लिखी कौन उघाड़े। रोहतास लाठर शरण सतगुरु की, मैल ज्ञान तै धोण लगे। बिस्तर ठा के चल्या मेहर सिंह, शुभ कारण होण लगे। चला गया। और सेकंड वर्ल्ड वार उस टाइम पीक पर था। हाँ जी, पूरा बंदी हो गया। बंदी हो गया ना, जो उनका आखिरी दिन था, जो आखिरी रात थी जाट मेहर सिंह की जिंदगी की, उस रात ने प्रेम कौर ने एक सपना आया। और उस सपने ने याद करके तड़के सूती उठते खाट पे बैठ कर रोण लागी। उसकी सासू भाजी आई, यानी जाट मेहर सिंह की माँ भाजी आई। न्यू बोली, सुबक सुबक के रोवे सै, क्यूकर री मन माड़ा, प्रेम कौर मन्ने भेद बता दियो, के हो रहा सै खाड़ा। अक बेटी किमे बात तो बता। सदा हंसती उठ्या करती, प्रेम कुटुंब का लुट्या करती, काम में आगे छुट्या करती, जणू फौज का दाड़ा, प्रेम कौर मन्ने भेद बता दियो, के हो रहा सै खाड़ा। तेरे चेहरे पर छाई उदासी, आज नूर पर कोन्या हंसी, के होई, के सोई दिन ना बासी, दे जाड़ तले जाड़ा, सुबक सुबक के रोवे सै, क्यूकर री मन माड़ा। सुबक रही क्यों मुंह दुबको के, आंख सुजा ली क्यों तने रो के, जब तै उठी तू सो के, कर लिया हाल खुराड़ा। प्रेम कौर मन्ने भेद बता दे, के हो रहा सै खाड़ा। शादीपुर के धोरे जुलाना, जाणे सै सब याणा श्याणा, रोहतास लाठर खाली जाणा, कुछ कर आगे का भाड़ा, और कुछ नहीं जाणा। ठीक बात है। जब कुछ आगे का भाड़ा करना है तो शुभ कर्म करने होंगे, नहीं तो कुछ नहीं है। प्रेम कौर रोंदी रोंदी अपनी सासू ती न्यू बोली, अक मन्ने देख सपना आया है। और जब सपना साचा हो गया ने, बस न्यू मान सत्यानाश हो गया। अरे क्या सपना आया है? न्यू बोली, आज रात ने सपने के मां धरती फटती दिखी, पूर्णिमा के चांद की शकल कला घटती दिखी। आधी रात शिखर में थी जंजाल दिखाई दे गया, मंडेरे कोतरी रुदन करे बेहाल दिखाई दे गया, कोन्या खेल समझ में आवे ढाल दिखाई दे गया, गितवाड़े में पाड़ लाग रहा घर में काल दिखाई दे गया, बीरां का लारा खड़्या गाल में मन्ने एक छाया हटती दिखी, आज रात ने सपने के मां धरती फटती दिखी। अंबर के मां चांद खिल्या पड़्या टूट धरणी में, आपस के मां तारे टकराव गया कर्म डूब करणी में, सकल देवता जाणा चाहो परमेश्वर की सरणी में, घी की बंदगी जबान खुली ना आगी जान मरणी में। विकराल सूरज फिरे आगे के क्रिया पाप तै हटती दिखी, पूर्णिमा के चांद की शकल कला घटती दिखी। 15-20 जवान खड़े, 15-20 जवान बैठे खड़्या बीच में तेरा छैल, रागनियां का दौर चाल रह्या हो रही खूब रेलम पैल, एक दरिया की झाल दिखी, बाग लेगी अपनी गैल, मन्ने हाथ लफाए थ्याया कोन्या करतब सारे हो गए फैल। धोले बाणे में दूर खड़्या त्रिगुण माया सटती दिखी, अक एक बै दिख्या था, धोले लत्ते पहर रह्या था। धोले बाणे में दूर खड़्या त्रिगुण माया सटती दिखी, आज रात ने सपने के मां धरती फटती दिखी। बोल दिया वो बोल्या कोन्या, मुंह ने फेर खड़्या हो गया, सिर पे चील झपट्टे मारे तज के मेर खड़्या हो गया, 10 इंद्री 25 प्रकृति का करके ढेर खड़्या हो गया, इस तै आगे बेरा कोन्या ओम नाम टेर खड़्या हो गया। रोहतास लाठर जबा रसीली भवानी रटती दिखी, आज रात ने सपने के मां धरती फटती दिखी। मतलब पहले दादी ने एहसास हो गया इस बात का। पहले हो गया। कि भाई जो है ना। हाँ, देखो विदेशी धरती थी, उड़े तो सूचना तो लाश तो आई ही नहीं थी। ठीक बात। लाश तो जो अपने हरियाणा के उसमें आजाद हिंद फौज में थे ना, उनकी उनका अंतिम संस्कार किया था। जिनमें एक मेरा नाना था। अच्छा। हाँ, गिरावड़ गांव के सूरज सिंह लुहाच, वो उसमें थे। उसमें लाठर साहब, ये तो है ना, मैं ये कहूँगा, अटल जी का धन्यवाद करेंगे, जिसने ये कहा कि भाई, भारत का कोई भी सैनिक किते भी शहीद हो जाए, पहले उसकी डेड बॉडी जरूर घर आनी चाहिए। हाँ। नहीं तो ये तो देश आजादी की इब तक नहीं आया करती, बड़ी दुर्भाग्य हो रहा था ये तो। मैं तो ये मानता हूँ कि अटल जी जैसे आदमी ने ये जो निर्णय लिया ना, ये बहुत बड़ा था। मतलब 2004 में जो सरकार गई ना, जी। उस 1999 से 2004 के बीच में ये नियम बनाया जी। कि भाई, एक तो जो भी शहीद होगा, उसके परिवार को कम से कम इतना तो जरूर करो कि भाई, उसका परिवार पीछे कम से कम अपना आप पेट पाल ले। कर ले। और दूसरा, चाहे किसी भी कोने में दुनिया के में शहीद हो जाए कोई जवान, जी। उसका जो है ना पार्थिव शरीर जो है घर जाओगा। जी। तो ये भी मैं बड़ी बात मानता हूँ। फिर तार आया, फिर बरोणा में तार आ गया। सादत का आया तार, गाम में माची हाहाकार, सब रोवे थे नर नार, चांद सा गया। आग सी बळगी, पूरे इलाके में आग सी बळगी। जाट मेहर सिंह की शहादत की। शहादत का आया तार, गाम में माची हाहाकार, सब रोवे थे नर नार, चांद सा गया। सबकी बंद थी बाणी, के बोलूं, सबकी बंद थी बाणी, होगी म्हारे कर्म की हाणी, मौत निमाणी मचागी लूट, लेगी सै किस खूट, सब रोण फूट फूट, बाकी के रह्या, आज चांद सा गया। हो गया अंधेरा घोर, दसों दिशा दिखे कठोर, प्रेम को रो रो डगरावे, टस टस आंसू आंख तै बहावे, 6 महीने में छुट्टी आवे, मन्ने कह के गया, आज बाकी के रह्या। और बार बार या कहती, न्यू कहा था छुट्टी आ लूंगा मैं। ठीक बात है। इसी लागी बखत की टेक, के गया जमाना देख। जो बूढ़ी ठेरी लुगाई थी, रोंदी रोंदी न्यू कही थी, आए देख्या है के काल का छोरा था। ठीक था। भी काल ए का। हाँ, तो मतलब वो के तो 26-27 साल की उम्र। ठीक बात है। इसी लागी बखत की टेक, के गया जमाना देख, एक दूसरे की बंधावें धीर, बड़े छोटे बालक बीर, पांच तत्व का बण्या शरीर, आज किला सा ढया, चांद सा गया। रोहतास लाठर समय सदी का, कोरा ठीक नहीं सै बदी का, सदी का था सुर सम्राट, आंसू कवि मुल्क की लाट, अमर हो गया मेहर सिंह जाट, कदे फंद में नहीं पाया। आज जाट मेहर सिंह अमर है। बिल्कुल ठीक बात है। इतने कम उम्र में ये सारी लेखनी और ये जो करना, हाँ जी। बहुत बड़ी बात है। दोनों बतलाऊं। सासू बहू बतलाऊं, प्रेम कौर जाट मेहर सिंह की माँ रोवै है। हाहाकार माच रहा है। रोवै है, बतलावै है। वा न्यू कहे, कर सबर बहू, दुख जबर बहू, झूठी खबर बहू, मेरा तलवा लहू जाए। अक बेटी जो तार आ रहा है, म्हारा नहीं है। उसी डाटे है। ढाढ़स बंधवाते। ढाढ़स आई तो और दूसरे गाम का है, म्हारे का नहीं है। कर सबर बहू, दुख जबर बहू, झूठी खबर बहू, मेरा तलवा लहू जले। न्यू बोली, मेरी समझ में न्यू आवे, यो झूठा सै तार बहू, तेरा सुहाग सलामत सै, मत रोवे टक्कर मार बहू, सबर करे सो होया करे, न्यू कहा करे संसार। प्रेम कौर न्यू बोली, आधी रात सिखर तै ढलगी, इसा सपना आया री, मेरे हार ने चील ठा री, मैं जा थी नंगे पायां री, एक अंधेरा कुआ दिख्या, कांप गई मेरी काया री। मेरी खूगी गूठी सांस, ना झूठी सांस, पड़ के उठी सांस, एक स्यामी छड़ा बड़े। मतलब उसने फिर जो आभास था वो फिर बता फिर बता दिया। हाँ। वा न्यू बोली, प्रेम कौर मेरी माया, तू समझण जोगी स्याणी है, धोखा पहाड़ पड़्या टूट कर, रो रोजा जिंदगानी है, और किसे का दोष नहीं, या सब कर्मा की हाणी है। प्रेम कौर न्यू बोली, 6 महीने की कह गया था, आया कोन्या तेरा लाल, मेरे बदन में उठे सै दरिया कैसी सौ सौ जाल, टक्कर मार मरूं धरती पै, इसा इसा आवे ख्याल। छाया अंधेर सांस, होया ढेर सांस, तेरा शेर सांस, हरगिज ना टले, मेरा तलवा लहू। लिखे कर्म की चोट नै टालण आला कौन बहू, पशु पक्षी करलाहट करै, अंबर हो गया मौन बहू, कई रोज तै देखूं सूं, हो रे सोण को सोण बहू। प्रेम कौर न्यू बोली, बारणे कान लखाए जा सूं, कद आवे तेरा बेटा री। बारणे कान लखाए जा सूं, कद आवे तेरा बेटा री। लाजवंती कै रुक्का मारे, क्यूकर भर जा पेटा री। कोन्या पार बसाई मेरी, यो था किस्मत का हेठा री। किस्मत गई फूट सांस, ना झूठ सांस, चारों खूट सांस। आज यो ही जिक्र चले, मेरा तलवा लहू जले। मेरे बेटे की मौत का लग्या कालजे तीर ए, रोया भी जाता कोन्या, भीतर दिया चीर ए, और रास्ता दिखे कोन्या, धार लिए धीर ए। प्रेम कौर न्यू बोली, रोहतास लाठर शादीपुर का, फिरै टोहता पैड़ री, टोहे तै भी पाया कोन्या, चल्या गया कैड़ री, उसकी छाप काट मुंह नै बाऊं, फिर नुगरे लाऊं हेड़ री। उसके बोल सांस अनमोल सांस, धरे तोल सांस, उसका छंद नहीं रले। दूर तै दिखेगी जाट मेहर सिंह की कविता ही है। बिल्कुल। और फिर आड़ै आके पश्चाताप होया उसके। नंदा के। जिंदगी में पहली बार पश्चाताप होया उसके। नहीं, कोई पश्चाताप नहीं। भर्ती हो गया, उसका भी कोई पश्चाताप नहीं था। न्यू कहा था, कती ससुरे ही रहे। लेकिन जब ये शहादत का तार आया, फिर महसूस होया भाई। रेड़ा आया। रेड़ा आया। न्यू बोल्या, घर तै बेटा काढ़ दिया, कितना बड़ा संताप होया। मेरा मरया होया भी दिख्या कोन्या, मैं खुद हत्यारा बाप होया। अक भाई मेहर सिंह मन्नै मार्या। रुक के म्हारा गाम में खड़्या हो। घर तै बेटा काढ़ दिया, कितना बड़ा संताप होया। मरया होया भी दिख्या कोन्या, मैं खुद हत्यारा बाप होया। मन्नै जाण बूझ किस्मत फोड़ी, आज मेरा दे गया निमत मरोड़ी। हंसा कैसी पायड़ी जोड़ी, ना उतरण का पाप होया। समाज की निंदा तै डर के मैं, समाज की निंदा तै डर के आज बेड़ा गर्क आप होया। घर तै बेटा काढ़ दिया, कितना बड़ा संताप होया। मन्नै ला लिया बेटे तै बैर, फिर कित रहणी थी खैर। खाणा पीणा हो गया जहर, मैं कर्म फोड़िया आप होया। चुगलखोरां की सीख मान, खत्म तेज प्रताप होया। घर ते बेटा काढ दिया, कितना बड़ा संताप। जो नाच कूद के टूक खाणिया, वही थे मन्नै बकाणिया। जो नाच कूद के टूक खाणिया, वही थे मन्नै बकाणिया, तेरा मेहर सिंह रागनी गाणिया, लुप्त ओम का जाप होया, कित धरती कै टक्कर मारूं, खत्म क्रिया कलाप होया। घर ते बेटा काढ दिया, कितना बड़ा संताप होया। माणस नै सोच के चलना चाहिए, बुरे कर्म तै टलना चाहिए, साह के गल ना घलना चाहिए। दुष्टां का राह साफ होया, रोहतास लाठर कड़े तै आवै, रो रो के नै धाप होया। ठीक बात है, ये तो जो है, एक बार जाने के बाद ऐसी जगह है, वो तो वहां से आने का काम ही नहीं है। भाई, या खबर तो इतनी बुरी थी, ज्यूकर खरस आगी आग फैली, अर न्यू फैली। अरे, ये तो आग चलती चलती पृथ्वी सिंह बेधड़क धोरै भी गई। पृथ्वी सिंह बेधड़क जैसे अपणा आज भी समाज में गोड्डा निवाण के हैं। वो भी आया हुआ। पृथ्वी सिंह बेधड़क के धोरै रोया था मेहर सिंह का बाबा। अक इसमें, अरे ये जी किसी का दोष नहीं है, मैं दुष्ट हूँ। उसनै महसूस होया कि भाई जब मैं अगर इतना ना करूँगा, हाँ, तो जावे नहीं था। जब वो पृथ्वी सिंह बेधड़क उसको समझाता है, मान ले मेरी सलाह, ईश्वर करेंगे भला, तेरी घट री कला, मत कर मंदा हाल तू, कोन्या बसाती पार, चाहे कर ले जतन हजार, मेरा यही विचार, अब कुटुंब को संभाल। बैरे तै भी ले आ। मेहर सिंह भारत का बेटा, भरे ना किसे का पेटा, अब हो जा पूरा डेठा, इस ब्याधा को टाल तू। तेरी ढलती उम्र, दुख होया है जबर, करना पड़ेगा सबर, नंद बदल ख्याल तू। कुदरत का लेखा ना किसी ने देखा, भाग्य की खींची रेखा, मत कर मलाल तू। ये जगत है सरा, शमशानों से अटी है धरा, हिम्मत कर जरा, समझ जिंदगी मजाल तू। मुझे पता है दर्द का, तेरे जख्म ज्यूं करद का, मुझे पता है दर्द का, तेरे जख्म ज्यूं करद का, जग जिंदा दिल मर्द का, भूल सब सवाल तू। ये जीव है परिंदा, खाता है काल दरिंदा, वही है एक करिंदा, उसी की प्रतिपाल। अक वो तो न्यारा है भाई, सब नै संभालनी है। ठीक बात। सोच के चल रोहतास, बन जा ईश्वर का दास, गुरु का करया पास, बन ज्ञान का कलाल तू। कर ठिकाणे होश, गुरु नरेंद्र बख्श देंगे दोष, शादीपुर तै 12 कोस, अब मदीने चाल तू। मान ले मेरी सलाह, ईश्वर करेंगे भला, तेरी घट री कला, मत कर मंदा हाल तू। कोन्या बसाती पार, चाहे कर ले जतन हजार, मेरा यही विचार, अब कुटुंब को संभाल। बहुत बढ़िया लफ्ज, बहुत बढ़िया। और फिर पहले तो छमाही, महीने, छमाही, बरसोदी आ गई। बरसोदी आ गई। बरसोदी पर सगे सोई इकट्ठे आ गए। जब जाट मेहर सिंह की बरसोदी हुई, तो चौधरी लखीराम समेत परिवार आ रहे थे। पृथ्वी सिंह बेधड़क और सब किमे इकट्ठा हो रहा था। और वो अपनी बेटी नै समझावै है, प्रेम कौर नै, चौधरी लखीराम, पहाड़ बराबर जिंदगी बेटी कटनी भारी लागै, प्रेम कौर तेरा ब्याह कर दूं, मन्नै बात भी भारी लागै। दूसरा ब्याह करने की कह रहे। पाट कालजा आवै बेटी देखूं विधवा बाणे में, या दुनिया सतरंगी सै चालै बात जमाने में, बेटी तेरे उलाहणे में मन्नै तू जी तै प्यारी लागै, पहाड़ बराबर जिंदगी बेटी कटनी भारी लागै। पर्वत कैसी आड़ सती न हो सै मर्द जती की, बीर की शोभा मर्द गेल्यां, बात 16 आने रती की, कोन्या जाण कर्म गति की, मन्नै या लाचारी लागै, पहाड़ बराबर जिंदगी बेटी कटनी भारी लागै। तेरी आंख्यां का पाणी बेटी मेरा कालजा चूटै, सारी दुनिया का आगरे बाछड़ू कूदै खूटै, दिल में दर्द भतेरा उठै, इब के पंसारी लागै। पहाड़ बराबर जिंदगी बेटी कटनी भारी लागै। गुरु नरेंद्र धोरै गया मदीने, या ए सलाह देई, रोहतास लाठर की बात सब राया हो सही, जो बड़्यां नै कही, जो बड़े बडेरियां नै कही, या बोल कटारी लागै, पहाड़ बराबर जिंदगी बेटी कटनी भारी लागै। ये बहुत बड़ी बात थी लाट साहब। प्रेम कौर न्यू बोली, बाबू के कहण लागे? मैं कोई डांगर थोड़ा हूँ। हाँ, उसने तो अपना मेरा भाग में जो था, पतिव्रता का एक पति वो है। ठीक बात। वो चाहे 10 दिन जियो और चाहे 1000 साल जियो। न्यू बोली, दूजे ब्याह की नहीं जरूरत, दिन तोड़ूंगी आड़ै, सती बीर का एक पति, मन्नै क्यूं झंझट में बाड़ै। जिस देहली पर डोली डिटी उठे उड़े तै अर्थी, सतियां का व्यवहार जाण होली साजन संग भरती। मेरी अर्ज सुणो पिताजी, मैं हाथ जोड़ के करती, उन बीरां में ना सूं जो खुद बिराणी चरती। अपणे हाथां बांधी थी आज मत खूंटे नै पाड़े, दूजे ब्याह की नहीं जरूरत, मैं तो दन तोड़ूंगी आड़े। जिसा आंगली भर खाया, उसा खाया छिक कै, मारो चोट दर्द दुखै, आप आपणी बक कै। सीधा रास्ता परंपरे का, इज्जत दो कुलां की लक कै। मतना तोड़ो भरम मेरा, मैं राखूं भरम नै ढक कै। मन्नै सत का पर्दा ताण लिया, मतना पिता उघाड़ै, दूजे ब्याह की नहीं जरूरत, दिन तोड़ूंगी आड़ै। थारा कहणा सिर माथे पर मेरी भी मर्जी सै, हाथ जोड़ के कह री सुणो मेरी एक अर्जी सै। दो कुलां के बट्टा लागे कितनी खुदगर्जी सै, जुणसा ताम करणा चाहो सारा काम फर्जी सै। यो किसने दस्तूर बताया, कुणसा मन की ताड़ै, दूजे ब्याह की नहीं जरूरत, मैं दिन तोड़ूंगी आड़ै। मीराबाई पार उतरगी, पति मान लिया पाथर, सती सांडली अनसुईया ज्यूं बन के रहूंगी चातर। सत का नरजा ले राख्या सै पार होण की खातर, शादीपुर में मेरा माटी रह सै रोहतास लाठर। गुरु ज्ञान का पेड़ मिल्या, सेवा कर फल झाड़ै, दूजे ब्याह की नहीं जरूरत, मैं दिन तोड़ूंगी आड़ै। बहुत बढ़िया बात सर। 2004 में वह देवी भगवान नै प्यारी हुई। इस संसार को छोड़ के गई है। अच्छा, 2004 में गुजरी है। हाँ जी। वो तो बड़ा सती तप था जी। ना, ना, बहुत बड़ा तप था। हाँ, बहुत बड़ा तप। बहुत बड़ा तप था जो है ना। वह रागनी मेरे ख्याल में रिकॉर्डिंग हो ली। समसपुर के लखीराम के देवी रूपा जणी गई, दादी प्रेम कौर लोगो सतियां के मां गिणी गई। मात पिता ने शुभ कर्मां तै कन्या रूप में पाई थी, नगर बरोणे मेहर सिंह के उसकी करी सगाई थी। वेद विधि तै मंत्र पढ़कर रंग ठाट तै ब्याही थी, सारा गाम खड़्या देखा था जब वह ब्याही आई थी। और उस देवी के दर्शन करने बीर बरोणे की घणी गई, दादी प्रेम कौर लोगो सतियां के मां गिणी गई। चाले के मां पति मिल्या ना फेट्या फेर बोहड़ के, देश धर्म की आग बुरी थी चाल्या गया छोड़ के। पति की मूर्त डल में धर ली जो ल्याया रथ जोड़ के, सत का नरजा धरया कालजे ना लाग्या दाग खोड़ के। अर मन कपटी बा सत की डोरी भक्ति भाव तै तणी गई, दादी प्रेम कौर लोगो सतियां के मां गिणी गई। सीता सावित्री सतवंती दमयंती मीराबाई थी, सती सांडली अनसुईया सी वाहे मिली परछाई थी। इंद्राणी ब्रह्माणी लक्ष्मी खुद चाल सुरग तै आई थी, सारा गाम सराहना करता ना किसे अंग पै स्याही थी। अर शीश पटक के कुणबा रोया जब खोई माथे की मणि गई, दादी प्रेम कौर लोगो सतियां के मां गिणी गई। जिले जींद में जुलाने धोरै शादीपुर सै गाम मेरा, नगर मदीने गुरुद्वारा फिट पूजन लायक धाम मेरा। छठे महीने बरोणा जा करूं बसता कृष्ण राम मेरा, रोहतास लाठर जन्म जाट के जमींदारा सै काम मेरा। सतगुरु जी की आज्ञा लेकर भजन की बीछी चिणी गई, दादी प्रेम कौर लोगो सतियां की भाई। बहुत बढ़िया। यो के साढ़े पूरा आया भाई मलिक साहब। बहुत बढ़िया लाठ साहब, आपने जो है दादा जाट मेहर सिंह की जो रचना है, बड़ा मार्मिक चित्रण शुरू से लेके आखिर तक किया। इसके लिए लाठ साहब आपको बधाई हो। और हम नहीं, बधाई वाली तो बात है कोनी, बढ़िया चीज का प्रचार प्रसार होना चाहिए। नहीं, देखो, हम तो देखो, जिन लोगों ने देश के लिए बलिदान दिया है, ऑन रिकॉर्ड 7,32,865 है। हाँ, ये तो ऑन रिकॉर्ड है उसके ऑन रिकॉर्ड है। अगर हम उनकी याद करां ने दिन में एक ने, तो हम कुछ न कुछ अपना भार तारां। नहीं, ठीक बात है। पूरे भारत के ऊपर, पूरी भारत माता पे जो है ना, पूरी हिंदुस्तान की जनता के ऊपर उन वीरों का कर्ज है। बिल्कुल, बिल्कुल। और वो कर्ज उतर सके है, उनको सच्चे दिल से श्रद्धांजलि देने दो। ठीक बात। उनके नाम तै स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटी बनाओ, उनके नाम तै चौराहे बनाओ, उनके नाम तै युवाओं को प्रोत्साहित करने के लिए कोई नई योजना ल्याओ। चंद्रशेखर, राम प्रसाद, राजेंद्र लाहिड़ी, अशफाक उल्ला, भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, नेताजी सुभाष चंद्र बोस, लाला लाजपत राय, दुर्गा भाभी। बहुत बड़ी बड़ी हमारी वो हटके तो आने ही नहीं। ठीक बात है। मानो ने, उनका तो देश ऋणी है। बिल्कुल लाठ साहब, आपने जो है बड़ा अच्छा चित्रण किया और मैं उम्मीद करता हूँ कि हमारे दर्शकों को ये बहुत पसंद आएगी और आगे भी हम भविष्य में भी जो है प्रयास करते रहेंगे और लाठ साहब आपका जो है इस संयुक्त उपक्रम को आगे बढ़ाते रहेंगे। जी। चलो। जय हिंद, जय भारत।